नमस्कार साथी सब। ई हमनी के नेपाल के 12 जिला गढ़ी माई महानगर पालिका में जौन कि हमनी के गढ़ी माई के मंदिर पड़ेला। इहे अगहन से हमनी के मेला चालू बाटे। ऐसे रउआ सबसे हम बतावे के चाहतनी कि हमनी के ई 5 वर्षीय मेला जौन बा गढ़ी माई मन के ऊ और ये अभी देख रहल बानी कि गढ़ी माई मंदिर में कितना भीड़ बा दर्शन करे खातिर। अभी रोज सब देख रहल बानी कि गढ़ी माई के प्रांगण में कितना लोग लाइन लागल बा और ये दर्शन करे खातिर लगभग देख सकतनी सैकड़ों के भीड़ बा। और यहाँ आज शनिवार बा, शनिवार के दिन हमनी के वहाँ दर्शन करेला बहुत दूर दूर से लोग आवेला। काठमांडू से लेके बहुत जगह दौतहट हर जिला के लोग यहाँ आवेला। तब रउआ सब देख रहल बानी कि यहाँ प्रशासन के भी बहुत बढ़िया व्यवस्था बाटे। यहाँ कोनो हुलदंगा हाबी जाबी ना होके वैसन हिसाब से अभी देख रहल बानी कि यहाँ मंदिर में कितना भीड़ बा देखी। और साथी सब अगर हमार चैनल के सब्सक्राइब ना कइल हो कि तो सब्सक्राइब कर देम लोग, ताकि और भी अच्छा वीडियो डालम तो रउआ लगे जाए। तो स्वस्थ रही, मस्त रही, जहाँ भी रही बढ़िया से रही। नमस्कार।